आज बिहनिया के जय जोहार, राम राम आप जम्मो संगवारी मन ला। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर दुआर के मन सब बने बने होही। त संगवारी हो, एदे हमर डहर फेर बदली ह छांट दे हे, त हल्का हल्का ठंड लागत हे एतका टेम, अउ अभी हवा चलत हावे। अउ देख सकत हा, मोर ममा दाई हा रोज के जइसे आज फेर मउहा बीनत हवे बारी के ला, अउ बाकी साइड के ला भांचा मन गे हवे एक दू ठन टपके बर, जादा तो नी गिरे हे, अभी जादा भराबो नी करे हवे। ए साल हमर गांव देरी म गिरत हे मउहा, नहीं तो ए समय भरा रथे फागुन बर। अभी तुंहर ती भरा हवे मउहा बिनई कि अभी शुरू होवत हवे कि लास्ट होवत हवे? ए साल शायद पानी नी गिरिस, ओखरी वजह से अच्छे से कूची नी आ हवे मउहा म। संगवारी हो, एदे हमर फड़ म ईंटा सुखावत हे, लगभग एहा 2 दिन के आय, मतलब 2 दिन के अउ 2 दिन पहिली, 2 दिन तो ईंटे नी बनिस। एक दिन गे रहेन डुमरिया गांव छट्ठी भात खाए ला, त अउ कल गे रहेन बैगा जहा मोहली, तेखर वजह से नी बन पाइस। त हो सकही त माटी खनहूँ, आज फुलोहूँ, दाई मौसी मन फुलोय लागही, नहीं तो नहीं फुलोय लागही, त मैं ही अकेले फुलोहूँ। त हाँ, शाम टाइम बनाए लागही, अगर अभी कुछ काम बूता म उमन व्यस्त होही त। संगवारी हो, आज मोर ए चैनल ला 1 महीना हो गे हवे। आप मन बहुत प्यार, मया, दुलार देवत हा, मोर सब वीडियो ला देखत हा, लाइक करत हा। त संगवारी हो, आप मन ले एक रिक्वेस्ट हे कि आप मन कमेंट नी करा कि मतलब मोर वीडियो हा कइसना लगथे आप मन ला, मतलब अच्छा लगही तो भी से बता दे करिहा, या तो कुछ खराबी रही तो भी से बता दे करिहा, जेखर से अपन वीडियो म सुधार लाए के कोशिश करहूँ। काबर कि आप मन बतइहा नहीं कि अच्छा हे कि थोड़ा खराब टाइप हे, त मोला कइसे पता चलही? मतलब ओ हिसाब से मैं सुधार करहूँ कि आप मन इतका दिन हो गए मोर वीडियो बनावत देखत, त आप मन ला पता चलिच गे होही कइसना वीडियो अच्छा एखर ऊपर जचही करके। कॉमेडी वाले हो सकही त बना दे कर, मतलब प्रयास करहूँ अपन तिर ले बनाए के, चाहे हास्य व्यंग अउ ब्लॉग तो रोजे अपन तिर ले प्रयास करहूँ, त कमेंट कर दे करा। अउ संगवारी हो, आज मैं आप मन ला बतात हूँ, ए चैनल ला एखर ले शुरू करे हूँ, काबर कि मोर दूसरा, मतलब पहली चैनल का हा यूट्यूब के, हमर मानिकपुर करके हावे, ओमा एक दू हफ्ता ले वीडियो अपलोड नहीं होत रहिस हे, ओखरे वजह से ए दूसरा चैनल खोले। त संगवारी हो, मोर ओहू चैनल ला सब्सक्राइब कर लइहा, अगर आप मन के मन परही त। ओमा ओला साल भर हो गे हवे ओ चैनल ला, ओखरे वजह से एला बनाए हों। त संगवारी हो, डिस्क्रिप्शन म लिंक डाल देहूँ, ओमा भी मया दुलार बनइहा। ओमा भी अब वीडियो अपलोड होला शुरू हो गे हे, त डिलीट तो नहीं कर सकूँ अब, या का बोलथे, खुल गे हवे त। त संगवारी हो, बस इतके प्रार्थना हे आप मन ले कि ओहू ला सब्सक्राइब कर लइहा अउ मया दुलार बनाए रखे ओहू चैनल म। संगवारी हो, एदे मोर संगी हर जूता खरीदत हवे। पहली पहिन पहिन के देखत हवे कोन ह अच्छा लागत हे करके, फिर वो हिसाब से खरीदही। अभी लेंसर के ला पहिने हवे, ट्राई करत हवे। अब एदे बहुत सारा जूता दिखा हवे भैया मन। संगवारी हो, ये जूता के रेट 650 बताए हे भैया मन। आप मन कमेंट करके बतइहा केतका के लाइक हे। फिर ये भैया मन ला बोला, मतलब ज़्यादा रेट लगा है कि कम रेट लगा है कि ठीक रेट लगा करके। कंपनी ले बताओ, लेंसर कंपनी है। लेंसर कंपनी के देख सकत हे दे फ्रंट में। ओकर